देखा संगवारी हो, पिक्चर में जो रोल है ये वाला। कैसे हो जी आप मन? मैं एकदम बढ़िया, आप लोग बताइए, आप कैसे हैं? हाँ, जैसे हमन ला छोड़ के गे रहा, ओसने हमन। मैं कब छोड़ के चले गई हूँ? हाँ, अभी मैं एक झन भाई ल पूछे हूँ, तोर घर के मुहटा ले सिनेमा हॉल ह कतेक दूर पड़थे? 12 किलोमीटर। 12 किलोमीटर? हाँ। तब 12 किलोमीटर हे कथे, तो आप मन के घर ले सिनेमा हॉल कतेक दूर हे? 20 किलोमीटर है मेरे घर से सिनेमा हॉल। अब सवाल ये है, कैमरामैन एती ल देखना निपोर। एक्शन। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, सीजी फिल्म इंडस्ट्री ला आगे बढ़ाए बर हमन, आप मन सबो झन मिल के एक पिक्चर बनाए हन, जेकर नाम है मोर जहुरिया। अउ कब आथे जी? मोर जहुरिया आथे 29 मई के। ये वाला। हाँ, इच वाला हरे। अब वो हीरो ह मोर सामने में है, मोर जहुरिया आप मन के 29 तारीख के आत हे। संझरा मिंझरा ब्लॉग बनात हूँ आज के हा, तो आप मन के स्वागत है। अउ कतिक बेर आया? क्या बोला तूने? सबसे पहले तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ और धन्यवाद आप मन के। मैं सीधा टॉपिक में आ जाता हूँ। हाँ, हाँ। कि 29 मई के हमर फिल्म लगत है मोर जहुरिया, एकर ट्रेलर आज लॉन्च हो चुके हैं एमएमपी धुन यूट्यूब चैनल में, तो आप मन ला देखो और मया दुलार दो, पिक्चर देखे बर जरूर आओ। हाँ, डिटेल में बताहूँ, टेंशन मत लेवा, लेकिन ये वीडियो में नहीं बताहूँ भाई, काबर लंबा हो जाही। क्या बोला तूने? आप जम्मो झन ला जय जोहार। अउ पाँव परत हों सबो कोई ला भैया, आहो समय निकाल के, बहुत बहुत धन्यवाद। पता नहीं अतना झन में सबसे पहली मोर तड़फड़ छत्तीसगढ़ फट से नजर आथे। जय हो। बहुत बहुत धन्यवाद हमारे यूट्यूबर संगवारी मन ला जो कि आहो समय निकाल के, बहुत बहुत धन्यवाद हमारे आसपास के संगी साथी मन ला जो समय निकाल के आहो। छोटे से हमर मीटअप हे अउ मीटअप एकर सेती रखे गे हे कि आप मन ला हमन ह नेवता दे सकन। हमर ट्रेलर आज साथ में आज रिलीज होए सुबह का एमएमपी धुन में, तो आप मन ट्रेलर ला सबसे पहली देखू। अउ सबके सवाल रहिथे कि का संदेश हे पिक्चर में। सबसे बड़े सवाल अउ सबसे कठिन जवाब हमर मन बर। तो संगवारी हो, मोर जहुरिया 29 तारीख के आत हे। शालिनी मैम हा जो पूरा छत्तीसगढ़ में अपन मया प्यार दुलार ला देत हे। अब सवाल ये है, अभी जीतू दुलारवा सो मैं मिले रहे हूँ, पूछे हूँ। सही कहना है, अगर सरकार ये स्तर पे बहुत अच्छा फैसला लिही, गांव-गांव के तीर-तीर म मिनी थिएटर खोलही या बड़े थिएटर खोलही, त जरूर हमर पिक्चर ला अउ दर्शक मन जाही। काबर कि मैं अभी तक देखे हूँ, श्याम टॉकीज म जब फ्री म लगे रहिस फिल्म मन, हाँ, हाँ, हाँ। दुरिहा दुरिहा मंदिर तक लाइन, पूरा ओती स्टेडियम तक के लाइन, हम तो खुद खड़े रहे। तरिया तक के पूरा लाइन है ना। हाँ, हाँ। त फ्री म देखइया हे, त देखइया हे, अगर हमन वो गांव ले आ रहिस, उहू मन ह देखइया हे, चल फ्री में हे कि आगे, लेकिन ओकर गांव के तीर म रही त ओमन ला कम पैसा लागही। हाँ। टॉकीज जाए बर कम पैसा लागही। अब इहाँ ले, मान ले जा कोनो आदमी ह खरोरा तीर म रहत हे, ओती तीर म टॉकीज नहीं है, त रायपुर आही, हाँ। बस किराया लगही, ऑटो किराया लगही, ओला सिनेमा तक पहुँचे म। त यहाँ तक के हमर दर्शक मन ह रुक जथे, दर्शक मन रुकथे, है ना। मैं बतावत हूँ, कमी कोनो नहीं है हमर दर्शक मन के। रोज हमर छत्तीसगढ़ी गाना सुनत हे, मिलियन मिलियन व्यू देवत हे, त कौन सुनत होही? परदेसिया मन सुनत होही का हमर गाना ला? नहीं। नहीं, छत्तीसगढ़िया मन सुनत हमर गाना ला, मिलियन पहुँचात, करोड़ों व्यू पहुँचावत हे, त कौन देखत होही ओला? हमरे दर्शक मन ताय, छत्तीसगढ़िया दर्शक मन ताय। लेकिन बात यही है कि ओमा फ्री म देखे ल मिल जावत हे, हालांकि रिचार्ज करत हे, लेकिन वो आभास होथे कि हमन फ्री म देखत हन। हाँ, हाँ। आभास होथे। सिनेमा म जाथे, 100 रुपया, 150 रुपया टिकट हे, तो ओमन ला ज़्यादा जियानथे, अउ बस के टिकट, रेलवे के टिकट दे के आथे, अपन गाड़ी किराया करके आथे, तो वो टिकट ह ओमन ला ज़्यादा जियानथे। तेकर सेती फिल्म देखे बर नहीं आ सकत हे, मोर मानना ये हे। एक चीज ला तो आप मन भुलात हव, हिंदी सिनेमा भी बीच में आथे। बीच में आथे, हाँ, ये भी सही। अब पिक्चर के एक लिमिट डेट हो जाथे, एक हफ्ता। एक हफ्ता। तब तक हमर दाई ददा मन तैयारी करत करत आथे, तब पिक्चर हा सिरा जाथे। वो आप मन आवत हो नहीं पिक्चर देखे बर? वाह, हमर सब झन के जहुरिया है त नहीं आबो? बिल्कुल, सबके जहुरिया है, पर्सनल जहुरिया है, वहू मोला धर के आना है 29 मई को मोर जहुरिया देखे बर। हाँ, त वीडियो हा पूरा डल चुके हे संगवारी हो, जाके दिखाओ तड़फड़। जोहार।